अब गावत गीत बसंत इहाँ, अउ नाचत हे मउहा मतवार। सब झूमत हे सुन गीत बने, खुशियाँ बरसावत रोज अपार। खन के सरसों अरसी तिंवरा, मउरे अमुआ करथे मनुहार। लहरावत पियर हे सरसों, पुरवा अब देवत हे सुख सार। पुरवा अब देवत हे सुख सार। आमा मउर ले अमराई सजगे, हरियर हरियर खेती खार दिखत हे। रुख राई म उल्हवा उल्हवा पाना, रिकिम रिकिम के फूल फुलवारी दमकत, सरसों के पियर पियर फूल ल देख मन मोहा जथे। अमरइया म कोयल के कूक, चीं चीं चिरई के फुतकई, भौंरा के गुनगुनई, गमकत गोंदा, रंग रंग के फूल के खिलखिलई अउ धरती दाई के सुघरई। वाह! आगे बसंत सखी, आगे बसंत। आमा के मउरे महक मारे रे, महक मारे रे। आमा के मउरे महक मारे रे, ये महक मारे रे, जीव लेवा मोर, कोई करेजा ला हुदक मारे, ये हुदक मारे रे, जीव लेवा मोर, कोयली बोलत हे आमा डार में, ये हुदक मारे रे, जीव लेवा मोर, कोयली बोलत हे आमा डार में। जब पूस अपन धुंधरा कोहरा अउ ठिठुरत जाड़ ल जइसे गठिया के जाय बर धरिस, मांघ बासंती श्रृंगार करे नवा दुल्हनिया कस खुशी बगरावत मम्हावत आगे। पुरवइया सरर सरर गुनगुनाए ले धर लिस। जाड़ ले कुड़कुड़ाए जीव जंतु ला मानो बिपत ले छुटकारा मिलगे। न जादा जाड़, न जादा गरमी, बाढ़त बेरा अउ कुनकुनहा घाम सबला अब्बड़ भावत हे। सजे संवरे धरती दाई के रूप ल देख सहज आभास हो जथे, बसंत आगे। उछाह, उमंग, सुगंध बगरावत, नव सृजन करत ऋतुराज बसंत सचमुच धरती म मानो कामदेव के रूप म पधारे हे। बसंत म प्रकृति के सुघरई ल देख कविवर बिहारी के हृदय नाच उठिस अउ लिखथे, छवि रसाल सौरभ सने, मधुर माधवी गंध, ठौर ठौर झूमत जपत, झौर झौर मधुअंध। मात गे हे सरसों के फूल, मात गे हे सरसों के फूल। जंजीरवा मात गे हे रे। मात गे हे सरसों के फूल। जंजीरवा मात गे हे रे। हो, हो, हो। साहित्य अउ ऋतुराज बसंत के तो चोली दामन के रिश्ता हवय। हिंदी साहित्य म तो हमर जम्मो कवि साहित्यकार मन बसंत के प्रभाव ले अपन आप ला अलग नइ रख पाइन। अउ छत्तीसगढ़ी साहित्य के बात करन त वो अछूता कइसे रही? साहित्यकार के हृदय के भाव ल बतावत हे सेवानिवृत्त व्याख्याता श्रीमती सरला शर्मा। हेमंत गइस, जाड़ा भागिस, आइस सुखदाता बसंत। जइसे सब ल सुख देहे बर आ जाथे कोनो साधु संत। कोदूराम दलित जी बसंत ऋतु ल साधु संत असन मानथें। काबर के बसंत सुखदाता ऋतु आय, न बरसा, न शीत, न गर्मी। दूसर बात, के घर कोठार म अन्न महालक्ष्मी बिराज गए रहिथे। रंग गुलाल के तिहार होली नंगाड़ा बजावत आथे, त मनसे तनसे भर नहीं, रूख राई घलाय झूम के फूल बरसाथे। धन्य वो कवि, जेन श्रृंगार जगा देवइया वसंत ल परोपकारी साधु संत कस आदर देवत हे। शेषनाथ शर्मा शील वसंत म मनसे के मन ल हरहा कहिथे, जेहर बस म नइ रहय। अपन संगी, अपन जोड़ी ले दुरिहा गए मनसे ल बसंत म बौराए आमा घलाय ह दुख देथे। त उन लिखे हें, "उहों अमरइया फूलेच होही रे, उहों अमरइया फूलेच होही रे, गा गा के कोइली झूलत होही रे, फूले अमरइया भावत नइये रे जोही, सुरता के धुनिया जावत नइये रे, अउ मन भइगे हरहा मोर बस नइये रे जोही, मन भइगे हरहा मोर बस नइये रे।" ऋतुराज वसंत साहित्यकार मन के प्रिय ऋतु आय, जेमा संयोग वियोग छंदबद्ध होथे, त लेख कहानी मन नवा विचार पाके सज संवर जाथें। तभे तो वसंत पंचमी के दिन आमा के मउर सरस्वती ल चढ़ाथें, कलम के पूजा करथें। त आवव, हमन कहिन, स्वागत हे ऋतुराज वसंत। आगे, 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 बसंत आगे रे, बहार आगे रे, बसंत आगे रे, बहार आगे रे। भागे, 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 मोर मन ला भागे रे, बसंत आगे रे। रात रानी दूध मोंगरा फूल गे, फूल गे सरसों फूल। रात रानी दूध मोंगरा फूल गे, फूल गे सरसों फूल। मुनगा फूल गे, गोंदा फूल गे, नैना म लागे झूल। मुनगा फूल गे, गोंदा फूल गे, नैना म लागे झूल। आगे, आगे, बसंत आगे रे, आगे, आगे, बहार छागे रे, बहार छागे रे, बसंत आगे रे, बसंत आगे रे। मनखे के संगे संग बाग बगीचा, चिरई चिरगुन के मन मतंग होए बर लग जथे। बाग बगीचा म रिकिम रिकिम के फूल, खेत खार म ओन्हारी उतेरा, चना, तिंवरा, मसूर, कचनार, मउहा, मउर ले सजे आमा जइसे बसंत के स्वागत करत हे। हवा म झुलत अमली, लटलट ले फरे लाल पिंवरी बोइर ल देख सबके मन ललचा जथे। परसा के लाल लाल फूल बिछे, अइसे लागथे जइसे धरती दाई ल लाली फूल चढ़ा के वंदन करत हे। सरसों के पिंयर पिंयर फूल जइसे बासंती श्रृंगार करे हे। बारी बखरी म धनिया मेथी, आनी बानी के साग भाजी पुरवइया हवा म नाचे ले धर लेथे। अइसन सुग्घर सुग्घर फूल फुलवा तितली भौंरा संग मन भौंरा ल तको खींच लेथे। त कवि हृदय अपन लेखनी ल कइसे रोक सकत हे? कवित्री डॉक्टर तुलेश्वरी धुरंधर। आए हे बसंत देखव, मन हरसात हे, आमा हा मउरे हे जइसे के संगी। आए हे बसंत देखव, मन हरसात हे, आमा हा मउरे हे जइसे के संगी। दुल्हा के मुड़ मा सेहरा बंधात हे, दुल्हा के मुड़ मा सेहरा बंधात हे। कुलकत हाबे मोर मन हर देख के, रंग बिरंगी जी फूल ह खिले हे, रंग बिरंगी जी फूल ह खिले हे। जइसे कि धरती ये दुल्हन बन गे, कोयली ह कुहकत गावत हे गीत ला, अउ सोरियावत हे अपन मीत ला। सरसों के पिंवरी फूल हर खिल गे हे। धरती दाई जेकर लुगरा पहिरे, सरग सरिख मोला लागत हे ये धरती हा। संगवारी हो, निश्चित रूप से जब सरसों ह फूलथे, त ओकर पीला पीला फूल ला देख के धरती ह अइसे लागे लगथे कि धरती दाई ह बहुत सुंदर श्रृंगार करे हे। सरसों के पिंवरी फूल खिल गे हे, धरती दाई जेकर लुगरा पहिरे, सरग सरीख मोला लागत हवे ये धरती हा। सुर सुर हवा ह संगीत सुनात हे, फूल मा बइठे हे भंवरा ह गीत ला, फूल मा बइठे भंवरा ह गीत ला सुघर गुनगुनात हे। आए हे बसंत देखो मन हरसात हे, आए हे बसंत देखो मन हरसात हे। हमर देश म मुख्य रूप ले तीन ऋतु होथे, गर्मी, बरसा अउ शीत, अउ चार उप ऋतु होथे, शरद, हेमंत, शिशिर अउ बसंत। पूरा संसार म प्रकृति के अतेक सुघ्घर तालमेल हमर देश असन कोनो मेर देखे ले नइ मिलय। कोनो जगह अब्बड़ गर्मी, त कोनो जगह हमेशा शीत रहिथे। फेर हमर देश म सब ऋतु बेरा-बेरा म आके सबके मन ला खुशी ले भर देथे। फेर ऋतु के राजा बसंत ला कहे जाथे। अइसे माने जाथे कि माघ महीना के शुक्ल पक्ष के पंचमी ले बसंत शुरू होथे, जेन फागुन अउ चैत महीना तक रहिथे। बसंत पंचमी के दिन आमा के मउर चढ़ा के माँ सरस्वती के पूजा करथन। बसंत पंचमी के दिन सरस्वती पूजा संग महाकवि सूर्यकांत निराला जी के सुरता तो आबे करही। उंखर जनम बसंत पंचमी के दिन होय रिहिन। निराला जी माँ के वंदना करत बहुत सुघ्घर पंक्ति किहिन। नव गति नव लय, ताल छंद नव, नवल कंठ नव, जलद मंद रव, नव नभ के नव, विहंग वृंद को नव पर नव स्वर दे, वीणा वादिनी वर दे। भंवर बासन मंजूर बाहन, हाथ धरे गुण गीता। फूल कमल कर सोहै बाजे, रुन झुन रुन झुन बीना। तोर गुन गा के सुर कबीरा, तुलसी नाम कमाई। जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई, जय हो जय सरस्वती माई। बसंत के बगरई ल देख के कवि के कल्पना उड़ान भरे ले लग जथे अउ ओकर लेखनी जीवंत हो उठथे। कवि लेखक मन के प्रिय ऋतु बसंत ह आय। मातृ डड़सेना मुदिता। मोर दोहा म ऋतुराज के आगमन के स्वागत करत हूँ। मदन पर्व के धूम हे, फागुन रंग गुलाल। स्वागत हे ऋतुराज के, गावों सुर दे ताल। बसंत ऋतु म सरसों परसा के फूल मन म उमंग भर देथे, अउ मउरे आमा म कोयली के मीठ बोली जी म मदरस घोल देथे, अउ परदेसी पिया बर जी अटक जथे। त मोर एक ठक मुक्तक याद आथे। सरसों फूले अरसी माते, मउहा परसा हाँसत हे। आमा मउरे बाग बगीचा, राग कोयली गावत हे। आजा रे परदेसी सजना, लिख लिख पाती भेजत हूँ। ऋतु बसंत लहरावत आगे, अंग अंग मुस्कावत हे, अंग अंग मुस्कावत हे। अइसे कहे जाथे कि संसार के रचना के बाद ब्रह्मा जी सोचे ले धर लीन कि संसार के रचना तो होगे, फेर सबो कोती सांय सांय करत हे, काहीं आवाज नइये। ब्रह्मा जी विष्णु ले अनुमति लेके कमंडल ले जल छींचिस, जेखर ले माँ वीणा पानी के जनम होइस। ब्रह्मा जी देवी ला वीणा बजाए के प्रार्थना करिन। वीणा के झंकार ले चारों खुंट मा स्वर गूंजे ले धर लीन। वेद मंत्र गूंजे ले लग गे, ज्ञान के गंगा बोहाय ले धर लिस। फूल पत्ती हवा म नाचे ले लग गे। ओखर सेती अइसे कहे जाथे कि बसंत पंचमी के दिन ब्रह्मांड के रचना होइस। बसंत के बारे म अपन का विचार राखथे शिक्षाविद डॉक्टर दुलारी चंद्राकर। मनुष्य के जीवन में जइसे यौवन के आगाज होथे, वइसने बसंत ह प्रकृति के यौवन आय। अउ तभे तो हमर युवा कवि मनोज कुमार वर्मा ह कहिथे कि नवा पतिया फर फूल गे, रुखवा बड़गा महमावत हे, सजे धजे जस नेवरनिन सही सरसों घला लजावत हे। मनात खुशी बइठे अमुआ नित, डार म कोयल गावत हे, अउ बसंत बहार धरे सुनरंग मा शारदा ला परघावत हे। बसंत ह माँ शारदा के आस्था के परब आय। यही समय सनातन धर्म के 16 संस्कार में से एक संस्कार विद्या आरंभ संस्कार ला बहुत महत्वपूर्ण माने गे हे। अउ बसंत ऋतु के दिन छोटे लइका मन ला विद्या आरंभ संस्कार कराए जाथे। गुरु के सामने बैठा के माँ शारदा के तैल चित्र में पूजा पाठ करा के कलम, दबात अउ पट्टी के घलो पूजा करे जाथे अउ संगे संग ओम गुरुवे नमः के मंत्रोच्चारण के साथ विद्या आरंभ कराए जाथे। डॉक्टर मिता अग्रवाल ह कहिथे कि मन मयूर मुस्काए दौड़े, जिनगी बसंत छागे, दुमुड़ दुमुड़ दुम बाज नगाड़ा, मस्त महीना आगे। घुट घुट रुंग घुट पड़की गाए, मन मोहे बन खार। मुरली बजाए पवन बसंती, कोयली बोले आमा डार, कोयली बोले आमा डार। बसंत माने खुशी, मन के उछाह, हमर शरीर अउ मन दोनों ल नव गति, नव ऊर्जा ले भरे के नाम आय बसंत ह। कुड़कुड़ जाल ले बाहिर निकल के बिहनिया बिहनिया के पुरवाही के सैर सपाटा हमर शरीर बर अच्छा माने गे हे। आयुर्वेद म बसंत ल हमर तासीर बर वरदान माने गे हे, अउ आज के बेरा म तको ये बात ल डॉक्टर मन स्वीकारे हे। ये बेरा म अपन का विचार राखथे डॉक्टर पल्लवी वर्मा? वसंत ऋतु के मौसम में प्राकृतिक सौंदर्य देखे बर अब्बड़ मिलथे, त प्राकृतिक सौंदर्य ल देख के मन एकदम उचास हो जथे। पर ए मौसम में थोकन अपन शरीर के भी थोकन ज्यादा ध्यान देल पड़थे, जैसे कि मौसम के बदलाव होथे, जेकर सेती मौसमी सर्दी, खांसी, गला म इन्फेक्शन के समस्या बाढ़ जथे। त ए मौसम में अपन शरीर के और अपन खान पान के प्रति थोकन ज्यादा ध्यान देल पड़थे। जैसे कि का करना चाही, ठंडा चीजें खाए ले बचो, बासी खाना ना खाओ, ठंडा पानी पिए ले बचो, पानी ले थोड़ा सा हल्का गरम करके पियो। अउ ए मौसम में अउ कब्ज के शिकायत बाढ़ जथे, त जेन मन ला कब्ज के शिकायत है, तेन मन आलू, केला अउ चावल खाए ले थोड़ा सा परहेज रखव। अउ ए मौसम में हमर छत्तीसगढ़ी मन के पसंदीदा साग भाजी त अब्बड़ मिलथे, त अपन खाना में भाजी और साग ला एकदम भरपूर मात्रा में अपन खाना में रखव, अउ स्वाद भी बढ़ जथे अउ अपन पेट बर भी अब्बड़ अच्छा है। त वसंत ऋतु अउ घूमे फिरे बर भी काफी अच्छा मौसम है। त घूमो फिरो और अपन शरीर ला भी मस्त रखो अउ ये मौसम के आनंद लेवत रहो। इहाँ चलत हे बसंती पुरवैया, इहाँ चलत हे बसंती पुरवैया। मोर जोड़ी गे हे परदेस, मोर जोड़ी गे हे परदेस, काकर तिर लिखावों मैं चिट्ठिया। इहाँ चलत हे बसंती पुरवैया। ओ, संगीत, साहित्य अउ कला में बसंत के बड़ सुघर वर्णन हे। रामायण में महर्षि वाल्मीकि बसंत के बहुत ही मनोहारी चित्रण करे हे। भगवान कृष्ण गीता में ऋतूनाम कुसुमाकर कहिके बसंत ला सृष्टि माने हे। कवि, साहित्यकार मन बसंत के चित्रण करत थके नहीं। हमर लोक गायिका रजनी रजक कइसे पाछू रही? संगवारी हो, बसंत ऋतु फूलों और त्योहारों का मौसम है, खुशी और आनंद का मौसम है। जब मन खुश रहिथे, त नाचे अउ गाए के मन होथे। इही बसंत ऋतु म हमर होली तिहार घलो आथे अउ मन ह नाचे गाए बर लगथे। कइसे? मन डोलय रे मांग फगुनवा, रस घोलय रे मांग फगुनवा। मन डोलय रे मांग फगुनवा, रस घोलय रे मांग फगुनवा। राजा बरोबर लगे मोरे आमा, राजा बरोबर लगे मोरे आमा, रानी सही परसा फुलवा। मन डोलय रे मांग फगुनवा, रस घोलय रे मांग फगुनवा। बिहा पठौनी के लगिन धरागे, संगे जहुरिया मया म बंधागे। गावत बखान चले चौथियारिन, बाजा रुंजे संग बरतिया। मन डोलय रे मांग फगुनवा, रस घोलय रे मांग फगुनवा। भारत हमर गांव म बसथे। इहाँ के उपजे अन्न ले सबके भरण पोषण होथे। बसंत म गांव चहकत रहिथे। खेत में भरे ओन्हारी पाती, अन्न ले भरे कोठार ल देख किसान हाँसत गावत दिखथे। गांव के दीदी बहिनी मन बारी बखरी म हाँसत गोठियावत रहिथे। लइका सियान मन चारों डहार खुशहाली ल देख कुलकत रहिथे। चिरई चिरगुन अघाय गीत गावत दिख जथे। बसंत सबके संकट ल हर के सबला हंसाथे। अपन भाव के साथ ग्राम देवादा बेरला के पूर्व सरपंच श्रीमती सत्यभामा परगनिहा। बसंत ऋतु हमन ला बहुत सुग्घर लागथे। ये बेरा के हमन अड़बड़ दिन ले अगोरा करत रहिथन, काबर धान पान लुआ मिंजा के अउ अब खेत खार म चना, गहूं, धनिया, मसूर, तिंवरा, ओन्हारी पाती के फसल हरियर हरियर दिखत म लागथे अउ खेत के सब तिंवरा चना के भाजी घला अड़बड़ मिठाथे। इही बेरा गांव गांव म रामायण, भागवत, जस झांकी अउ किसम किसम के पूजा पाठ ले रौनक बाढ़ जथे। मेला मड़ई ले हमर गांव गंवई म खुशहाली छाए रहिथे। बारी बखरी म हरियर हरियर साग भाजी तको मिल जथे अउ ये मौसम म हमर सेहत घला बने रहिथे। कहूं अवई जवई, काम बुता सब बर ये मौसम सुखद अउ मनभावन होथे। पीपर गुल होवय अउ डूमर गुल होवय। बंसी तेंदू चारू मउहा लुभोवय। पीपर गुल होवय अउ डूमर गुल होवय। बंसी तेंदू चारू मउहा लुभोवय। मेला मड़ाई ग झागे झमाझम, मेला मड़ाई ग झागे झमाझम। चले रे झूली अउ झुलवा, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस घोरे रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। राजा बरोबर लगे मोरे आमा, राजा बरोबर लगे मोरे आमा। रानी सही परसा फुलवा, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस घोरे रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। भगवान कृष्ण गीता म केहे हे कि ऋतु में मैं बसंत हूँ, यानी बसंत ला खुदे के रूप बताए हवय। बसंत जिहाँ प्रेम, श्रृंगार, मदन के प्रतीक हरे, उहें परब के उछाह तको लानथे। बसंत पंचमी, सरस्वती पूजा, शिवरात्रि, होली, चैत नवरात्रि, संग म नवमी के दिन भगवान राम के जनम के उछाह तको लानथे। अइसे लागथे कि बसंत सब बर प्रेम, माँ बर आस्था, ईश्वर बर भक्ति जगाथे। बसंत माँ दुर्गा के अगुवई म फूल के बरसा करत स्वागत करथे। अउ जावत-जावत बसंत माता रानी ले इही कामना करथे कि हर बखत सब जीव जगत बर बसंत रहय, सबके अंगना दुवारी बसंत असन कुलकत रहय। बसंत असन कुलकत रहय सबो दुवारी, माँ ले ही गोहार हे। सुखदा के गंगधार बोहावय, सबके इही पुकार हे। आगे बसंत सखी, आगे बसंत बयार। पुरवैया आवय बड़ोरा उड़ोवय। घामा में जावय लजावय मुँह खोलय। गाँव गूँजे गमके अमरैया, गाँव गूँजे गमके अमरैया। कूके रे कारी कोयलिया, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस